मर्दन बा। एक सुबह ही से ना जाने कहाँ गोइल बनती है, पढ़े उठे ना जाए का टाइम ढेर होकर चल जाता। सुबह से आता ना काम बाकी देह थाक जाता। लाग गोल हमार लाग गोल लिया गोली लिया। देखो नतिया हुजवा जाके गोली खेलता। आ काहे रे बबुआ पढ़े ना जीवे का? रुक मारू करता पानी हाय कल चटवा के हमर बड़ी बात पतैले बा। अब की हमरा जान बा है माई आगे पढ़ाई तबे पढ़े जाई। रुकी हम आइम भिरिया नु तो तोर सब खेलल छोड़ा दे हम। रुक तोरा के रे भीतर हुआ तुम माया उठरी। अरे साला ते देरा त काहे के मारी नु झोरी ते के भून जाबरा में खेले के। अरे ना रे भाई तोर बापा वा टोवन चाचा वा बड़ी खिसला ह, हम ना जाइम खेले। हाथ बुर कुछ ना होई। तू गधा बरा भोर हो बिला आई जा बैठ के गोली खेलत रहा जाके कमाए धमाइला तो हमरा के बारे मारा तारू आप जाके चल चल आज हमू घर ही आवत ने। आज तोर छाती पला ध के हम हलाला दे हम ते पढ़े जाए के बेरा पर गोली खेलत रे। रुको है ना तिल कहां भागत रा। एगासिया के मरले नु बाबूजी आया नु तुंगा से कौन के घर पर दिन के से मोबाइल से बत्ती आवेली। चल चल पढ़े जो ओकर बाद भाषण दी है और कुर्ता कोई ड्रेस पहन। साला गाय पिया तो खाली दूध ना दे खाती है, दूध करते नहीं खे आ रोजहा के बुझाता कि लाइन लागो रहता। खोल भाले लेके खुलते नहीं थे। अरे हाथना खियावता नहीं, अरे तनी खा तो तनी देबो करो। दूधू ना दे खा तारू आ खाली गोबर बनावो तारू। अरे बाल्टियो भर कि रोजहा दूध लेके जा सो, रोज दुगो रोजहा भागले रहता रह। अरे भितरुआ के माई, अरे भितरुआ तैयार भइल। अरे स्कूल जाई कि ना जाई? हैया के 8:30 समय हो गइल। आ चिल्लात का बानी हम का बैठल बानी। पर आगे का बानी। अरे का भइल तो यार कइलू? अरे तैयारी नहीं करतनी ई हमार कहल में बा खाली गोली खेले में एकरा मन लागता। अरे तो ई हमार नु लइका ह। अरे ओसही 3 गो पौआ 2 चिलम गाजा आ मार के बजैनी बाजा तब नु वाइट बन है हमर भीतरू राजा। ओय मां बाबू चल चल तारा के पढ़ा ले आई। अभी कहां आई बितवा इनकर दादा पे जाने नहीं थे रहत की हां पहले के बात। अरे अरे रुक रुक, अरे तो हमर कुर्ता वाला जाओ। चलो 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 चल निकल। अरे चल हाली हाली। ओह नो चलो लेट हो गई। पहले में परेशान हो जाता रो बबुआ। साला घूस ना चल रे चल फटाफट लेट होइल बटिए। तेल उन कपार में ना लगिला का हो बाबू। हां घर ना लगा ना फिटा सब। अरे हमारा से ना लागेला यार। तू क्या कर लगा? ओह नो का हो तोन भैया? अरे सुननी है कि भौजी खूब मजा मारत है। अरे हमार तो मौगी बाजा मारते बिया आ तहारो मौगी कम नहीं खे। उहो भर गांव में पाट चलतिया।
बाय ना। का ये बबुआ, अरे कहाँ जाता रह? ता माई के लड़का खेलावे। अखिया में घाचाउना बियाल बा लोबर लइके ड्रेस पहन के आ पीठ पे बेकला के कहाँ जाता नी? का ये टोन चाचा, और बहुत बढ़िया संस्कार देले वाला लइकवा के। अरे तो तू तो उल्टा सीधा प्रश्न पूछत रह, तारा नहीं खेलो को। अच्छा जाए दो, अभी बच्चा बानू। अरे ई बच्चा बा, अरे ई बालका सा छिनाला बा। साला ई हत्ती बुटी लइका कभी टोटी ना उठतो, छिनरा को तो चल चरे बउआ तो तोरा के बिगाड़ दियन तो। ना जाने कवना ग्रह से वो आइल। अरे जाना कैची, उहे भौजी के लइका हो, जना से गांव भर खुश रहेला। चलो फटाफट, कल से सवेरे तैयार हो जियो, ठीक बा? ए बाबू जलेबी किना दो। जलेबी ओके नु घरे से खा के आवता रे। चल साला पहले पढ़े चल। चलो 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 चलो। का हाल बा पार्टनर? एकदम मस्त। मस्त बानू। चलो। अरे का भितरू बेटा, स्कूल जाता रहा का? ना जाता नहीं ता मेहरी के नायका भतार। का हो टोन कैसे टोके निकल रहा तोहरे हनु ओ तेरी बहन की लग गई। मैया कर देला साडू। ओह नो पूरी सलाई तो बड़ा तिरछोल बारे, एक के फाइट में तोरा करिया कर देला। चल चल साला सब लड़ धरे बन सा तेसरवा पूरा गांव से बेतहीन तोरा के दवाई कराई। एगो बात बताओ ते, ई पूरा गांव के आदमी के ते उरेब काहे बोलता रे? हां करू भाभी जी, ये कौन के सरवन फिर मुहान पर बैठ के आ माई पर लाइन मारेला। ओए हां माइयो कम नहीं खे, तू जा जानु बहरी तो के आदमी से भर भर दिन मोबाइल पर बतियावेले। हे बाबूजी अब हमारे से चलन लइके जात। अच्छा जा आब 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 ता कन्हैया ले लेतनी बबुआ। आया बड़ी भारी हो गइल बाड़े रे बबुआ, आपने केन कर दुखाते ना हे बाबूजी हां एगो ता से बात पूछी। हां हां पूछो। हमार कीमत तारा नजर में कितना बा? बबुआ हमरा नजर में तो तहार कीमत करोड़ों के बटिए, बाकी बात का बा? वैसे 6000 रुपया देबो। 6000? अभी बबुआ तू 6000 रुपया का करबो? दूगो रसियन माल ठोके के बा। अरे बेटी का भटियारा चोद दादा मोरले अनहरिया में आ नाती के नाम पावर हाउस। चल ए बाबूजी हमारा गोल स्कूल 10 रुपया टिफिन बाजी का खाइम बाबाजी के सका कौन? 10 रुपया ना तार के 20 रुपया दे। 10 रुपया ना तू 20 रुपया ला, आ पढ़ के सीधे घरे आइयो, कहीं खेले मत जियो जा। ए बाबूजी तू जा घरे माई से लड़े, हमें तो नहीं पढ़े तन को लेट होइनु मास्टर जी को दिए धंधा खड़े खड़े। ठीक है जा जा तनी। अरे आतना मुश्किल से तो तोर बाप तोरा के बहरी ले आते फिर ढुको ही खाती बेचल बारे। बड़ी सारा छिनरा बा। ऐसे ना बोलेला, कहला कि मैं आई कमीन सो ताकत का बारे एगो टाई बड़ा तना ले आ बोई आंख देखा बता। ही साला मेहरारू एकदम ना कटवा के दम धरी, आज इनकर पूंठा फाड़ दे। मैं देखो ना आज खाली आज ये जोनी हम। ओह नो अरे कहाँ बड़े क्या करो तारे? अरे ये बनी आज भीतरिया जिलात का बन। तोरा ही ना बुझाला कि बाहर से आदमी आइल तो तनी पानी एक गिलास दे दी। आ रुकी तनी बार उधार ले दी, पानी तो बादो में पिए के बा। देखो बच्चे क्या लिखे हैं हम, और ये क्या लिखे हैं? ये भाई चहक। अरे भीतरुआ हम जोन तोरा के टास्क देले रही वो बना के ले बड़े।
अच्छा चुप रहो हम हम जौन बात पूछा तनी ओकर आंसर दे दी है ठीक बनू अब चल भैया के कर आंसर बना तो सर बन गई होइका बनैले बाड़े रे आंसर बनले भाई सब बनैले बाड़ो हैं ए सर तुम्हारा तरह नु सरकार कहले बा नु लोगन तना के मारे के ठोक देम के चल जीव फिट अरे हम जानत नहीं की ई बाजार केकरा खातिर बनता कमल का जात बने सब बताई हम जहाँ जाता नी ओजवा बबी घिचना के जामल ओन टोन मारत आरन सो कि फलाना वो भौजी झमका के चलत बाड़ी अरे हम तोर सब इशारा समझत बानी तो सर को याद है सर बोलला कि ना चले पे तो याद है तू ना पिटले हां चल चुप चल ए राजा जी अरे सब रउए खातिर हम सजतनी हम रउए खातिर जियतनी अरे रउआ हमारा पर लांछन लगावत बानी अरे रउआ जानत है कि हम कतना इज्जतदार खानदान के हनी चल भाई तेजू अपन घरे कापी धके आ हम बैग धके आ तनी गोली खेले के चल भोसड़ो बहिन धरैली घर के बहरी भौजाई धरैली लहरी में ई बनतारी इज्जतदार खराना के अरे बाप रे बाप कान खोल के सुन ले रामदेवआ के जाम एकरा आगे एक शब्द बोलला नु तो एड़िया तहार नेटी पर रख के तूर दे हमरा ऐसन सती सावित्री पर लांछन लगावत रे बाबू ने कौन ना बाबू ने कौन चलनी हम खेले आहा अरे सात मुस्खा के बिलाई भइली भगती आंख देखावत तारू आंखवा में एकवन के दूध डाल के आंखवा फोड़ दे आ वो सुतला में तोबे से लड़ाई कोइले बारसन हो सब दोनों ए नाती ओही में काट लेम दाती जब परे ओइ बरतिया में मोए मोए 76 अरे रतिया में तो बाद में करब मोए मोए रुक अभी तोरा पर करतानी गोए गोए अरे जा के छोड़ा दो अरे छोड़ा मर दे वो तो रोज को कौन कुए धंधे भइल बा भैया अरे भैया से उ पिटाया लिबिया उ अपने घोड़ी है उड़ के लात मारे अरे झगड़ा होता कि लागरा होता हो आगल भीतरुआ ओ मजा चल जाना छोड़ा दे जाके हां ना तो चुपचाप ओइला हम माई के मारे मरवा ले लो अपने ओह नो का ये भैया पर हमनी के सोचने कि हल्का फुल्का बातचीत होता तार का दशा बना दे बिया दुआरी बोया के मुंह ताकत रहोगी मार के तार भैया के पंजरी तक कबार देलस ए भैया लातार चलला कि फाइट चलला बबुआ तोर बिया है अभी नइखे नु भइल भीतरे रहते तब तोरा पता चली ना तूहे रह भीतर हई नतिया गांव के लोग टुकुर खाली ताकत बा आ हई दो गाल सौंसे हमर मार के देह खराब कर देलो हाँ भौजी बिल्कुल सही कहती है देखो तो भौजी कितना पातर हो गई बिया मार के ओकरा के पातर कर देले बा ओई देखो तारे भईवा ना इंसान ओई मार के भईवा के पजरी गभी नइले बिया आ अपन ही झम कइले बिया
आज के बाद तोर घर में हम कहियो लात ना लगाई। अरे सुना मत जा। ओह नो ऐसा गलती ना होई, हम ऐसा गलती नहीं यार बाप रे। कोई एक भाई रोको ए भौजी हम तारा के नैहर पहुंचा देतनी।